तो नमस्ते भाई लोग, स्वागत बता रहा लोग के हमारे यूट्यूब चैनल RS फिल्मिक पर। तो आज हम बात करे वाला बानी शाहरुख खान के आवे वाला अपकमिंग मूवी द किंग के बारे में। तो जैसे कि तू लोग जाना तारा लोग कि जब मूवी के किंग मूवी के टाइटल अनाउंसमेंट वीडियो रिलीज कल गई रहे तो शाहरुख खान में हमनी के एगो बैडेस्ट लुक में दम नजर आवत रहन, ओल्ड एज वाला लुक में रहन, मतलब कि हेयर उनकर वाइट टाइप पे रहे जो कि बहुत ही मस्त लागत रहे और लुक बहुत ही फैंटास्टिक रहे। लेकिन मूवी में जब टाइटल अनाउंसमेंट ग्लिम्स रिलीज भई रहे तो उस टाइम पे मूवी के रिलीज डेट के कंफर्म ना कई रहे, मतलब कि खाली 2026 ऐसा बतावल गई रहे कि 2026 में ये मूवी आई, लेकिन कंफर्म ना रहे कि मूवी 2026 में कब आई, आखिर ओकर रिलीज डेट का बाटे। तो फाइनल अभी मूवी के कंफर्म रिलीज डेट अनाउंस कर देवल गइल बा एगो टीजर के माध्यम से, और टीजर भी बहुत ही शानदार रहे। मतलब कि सिद्धार्थ आनंद एक्चुअल में शाहरुख खान के साथ कोलैब करके बहुत ही अच्छा मूवी बनावे के कोशिश करेलन, और जैसे कि शाहरुख खान के पठान मूवी से कमबैक करवैले रहन, ठीक वैसे ही अब किंग मूवी के साथ फिर से शाहरुख खान के एगो रिकॉर्ड ब्रेक करे वाला वारन। मूवी के टीजर में जो लोकेशन हमनी के देखे के मिलक हो थोड़ा बर्फीला टाइप पे रहे, जहाँ पे शाहरुख खान एगो ग्लास वाला घर में जंप मारेलन और कूद के वहाँ पे फाइट सीक्वेंस मतलब कि एक्शन सीन्स होखेलाटे, और तब जाके ये मूवी के अनाउंस होखेलाटे कि मूवी हमनी के दिसंबर महीना के मतलब कि लास्ट महीना में 2026 के एंड महीना में 24 तारीख के देखे के मिली थिएटर में। तो तू लोग ये मूवी देखे खातिर कितना ज्यादा एक्साइटेड बारा लोग, और शाहरुख खान खातिर तू लोग कितना ज्यादा वेट करता रह लोग, कमेंट में जरूर बताइए, और चैनल सब्सक्राइब करल हमारा ना भूलिया। मिला तनी नेक्स्ट वीडियो में।